सखा हेले आज सर्वप्रथम काके डाकमा पिला ई गृह चक्रे गणेश्वर लिंग चक्रे कामेश्वर नाभि चक्रे ब्रह्मा हृदय चक्रे जगन्नाथ कंठ चक्रे सदाशिव ई ललाटरे निराकार तांकर ऊपरे अच्छे जड़े ई ललाट ऊपरे अछि अलेखपुर अखंडित पूर्ण ब्रह्म विजय सेठार से गुरुदेव स्वामी अनशेष महिमा मु किस समरथ वर्णिबा उपमा 21 पुराजार के जाने कोन सीमा अवर्णा अक्षर नाम करे ठणा भणे भीमर की द की रूपक वर्णिमा से जे महाशून्य पुरुष अनादि सखा से प्रभु के पावा लगी जगन्नाथ दास भागवत ग्रंथरे पदे लिखि दैछन भक्ति रे प्रीति नहीं जानो से केन पाइबो पयर भीम भाई संत कवि पदे लिखिजन ई मनर भितरे कोले भक्ति आर अंतर्जामी गुरुदेव जानंती अच्छा तर मन भितरे जहा भी भाव से स्वयं भगवान सब तोर कथा के लिखुजन पूरा सखा तेनु करी से प्रभु के आज हम डाक दमा जे केनता बतरे डाकमा ए परम ब्रह्म स्वामी निरंजन परम ब्रह्म स्वामी निरंजन बाबलू ए तुम्हें छपना कोटि जीवन कर सर्व खटरे विश्राम तुम्हें छपना कोटि जीवन कर सर्व खटरे विश्राम परम ब्रह्म निरंजन परम ब्रह्म के स्वामी निरंजन ब्रह्मकल्प सत्य जुगर कथा से ब्रह्मकल्प सत्य जुगर निदा विष्णु केनता कले 100 वर्ष पर्यंत अग्नि वर्षा कले कि सचराचर कीट पतंग ध्वंस हो गला 100 वर्ष पर्यंत जल वर्षा कले आवर्तक संवर्तक तृणार पुष्कर चारिटा जेते बेले सृष्टिता जलमय हो गला ई सृष्टिटा भासी गला हेले से निदा विष्णु केनता कर नूतन सृष्टि के गढ़ी दिले प्रभु चराचर प्रति तारा गर्भ उत्पत्ति सखा ई छपना कोटि जीव ठारे रखी थाउ तुमर ध्यान छपना कोटि जीव प्रति रखी थाउ तुमर ध्यान परम ब्रह्म के स्वामी निरंजन से प्रभु के नचन अरे महचुने सुने बाटा वर्ण भेट सखा से प्रभु के पाप से प्रभु के पावा लगी ब्रह्मा विष्णु शिवती ने केनता हितिले अरे ब्रह्मा विष्णु शिवती ने न पाइले तत ज्ञान ज्ञान परम ब्रह्म स्वामी निरंजन
कले से दक्ष प्रजापति यज्ञ रे शिव तांकर बड़ जोई पार्वती तांकर बड़ झियो से शिव पार्वती के निमंत्रण नहीं कले काहे की ई शिव तो खारगदार सुजे हड़माल बेके धारण करिছে ई कोलारे तार सर्पर मालाटे झुलैছে ई उलग्न हे करी मशान कुदारे तार पास करिছে गीताके नहीं डाकू बोले से मोर बड़ जोई के यदि निमंत्रण करमी मोर यज्ञटा भ्रष्टाचारी हो तेनु करी बिना निमंत्रण रे पार्वती यज्ञ कुंड रे प्रवेश हे गेली सखा से दक्ष प्रजापति कोटु कथा सही नि पाले पार्वती आर जेई कर यज्ञ कुंड रे छास देले ई कथा शिव सुनी करी दक्ष प्रजापति मुंड के काटी देले आर पार्वती के धरी करी से देश देश ग्राम ग्राम तांडव नृत्य करूछन शिव भगवान पार्वती सब के धरी कर बोलुछन विष्णु सुदर्शन चक्र पठाई देले जेते बेले सुदर्शन चक्र पठाई देले ई पार्वती सब के खंड खंड कर काटी देला जेन जगह रे भी गुटे हार पिस्टे पड़ी गला किबा गुटे मांस पिस्टे पड़ी छी गुटे देवी उत्पन्न हेले अच्छा ई विभिन्न प्रकार देवी सृष्टि रे इष्ट देवता नारा पूजा पाइला अच्छा सखा ई सेनखमन ग्राम रे भी गुटे इष्ट देवता थिबे से इष्ट देवता के आज हम डाक दमा केनता बतरे डाकमा आगो के नाम डाकमी तुमके मुगी गोमर महामाई ई संसार के माँ पालू छुगो तुगी गोमर महामाई मोर दुर्गा मोई गो ई संसार के माँ पालू छुगो तुही सखा आर के नाम डाकबी तुमके मुही गोमर दुर्गा मोई मोर महामाई संसार के माँ पालू छुगो तुही गोमर दुर्गा मोई मोर महामाई माँ संसार के माँ पालू छुगो तुही मूर्ख ज्ञान नहीं मोरा बुद्धि ज्ञान नहीं मोर मूर्ख ज्ञान नहीं मोरा बुद्धि ज्ञान मोर बुद्धि ज्ञान कंठे बसी पद देबू कोई मोर महामाई इस संसार के माँ सृष्टि के गो दुनिया के पालू चुमा दुर्गा मोई गो पालू चुगो तुही माँ के किए डाकी थिले आगो आतंग काल रे राम सुमरिले तुमर नाम मरिले तोर नाम आतंग काल रे राम सुमरिले तुमर नाम सुमरिले तोर नाम
के माँ सृष्टि के गोपालू चुगमा तू ही गो संसार के माँ पालू चुगो तू ही सखा से बाबू पत्रे स्वामी स्त्री संपर्क भितरे स्त्री जदि पुरुष मरी गले तो नारी विधवा हो रानी बोली रानी वर्ष नहीं का विधवा साहित्य वार्ड में विधवा हमर संबलपुरी वार्ड में रानी तो लाखों का तो बोले जो छे बोली से विधवा हो किंतु पुरुष के केनता भाबे जानि पारम ई प्रश्न सब ठाने प्रश्न हले आंसर कहि भी नहीं पाइछु तू आंसर मुई नहीं दबवा मुई तामड़ी होतले होले जे नहीं पाऊ सखा बाबू रे सत्य जुगर कथा क्या ए तुम सुनो दे मन सखा बाबू रे सत्य जुगर कथा क्या ए तुम सुनो दे मन सखा बाबू रे पुरुष भी दबा हेबार एक छिरे कारण इटा कहार कथा आसी गला सखा जमदग्नि रेणुका जे कि परशुरामर माता पिता जेन परशुराम निजर पितार बलरे जमदग्निर बलरे रेणुकार मुंड के छेदी दी जे केनता हितरा जानि सुना बाबू रे जमदग्नि जे काले रेणुका के विवाह हेले काले जमदग्नि रेणुका के जो दिन विवाह हेले जे ब्राह्मण आसी करी तु जानी थिबु ई कली जुगरे भी विवाह हेले गुटे पोएता सूत्र करी देकरी 7 कोट हल्दी बांधी दे केने बांधुजन 7 गंठी हल्दी बांधी दो सखा किंतु सत्य त्रेतया द्वापर जुगरे से हल्दी के पानी रे फसे देबर पोएता के रखु अच्छा अच्छा किंतु कली जुगे तो से पोएता सबु पानी रे फसे दो हल्दी भी फसे दो और पोएता भी फसे दो सखा से हल्दी को ठीक है जेते बेले से जमदग्नि पानी रे फसे देले पोएता के रखी थी अच्छा सखा हेले जेते बेले पोएता के रखी दिले केनता खेला सखा अरे जेउ दिन आज्ञा जेउ दिन और परशुराम मातार मुंड के काटिले
কে কাটিলে সখা পরশুরাম যেন দিনে নিজের পিতার বড়রে মাতার গলাকে ছেড়ে দিয়েছন সখা আরে সুদর্শনা নসে কালে আর সুদর্শনা নসে কালে জমদগ্নি করি গলে সেই সময়ের সুদর্শন জমদগ্নি করে দিছন যেতবেলে জমদগ্নি করে দিছন যেন বিবাহ দিনে যেন পয়তা যেন ধারণ করিছিলি সে পয়তাকে নেকরি পানিরে ভসাই দিছন কিয়ে ভসাই দিছন তাঙ্কর জাতির লোকে নেকর ভসাই দিছন কিন্তু ই কলি যুগে কেনতা করছন জানিছ নিজর মনুষ আর মাইকিনা যদি মা ঘরকে 8 মঙ্গলা দিনে भी जात चूड़ी के खोले दो जना टाइट टाइट जींस पैंट सब पिंदु विधवा बोली बिया चना नहीं पड़वा কিন্তু সত্য পথরে যদি থরে যদি বিধবা হেবু তুই বর্ষে বি খটি থাকে 2 বর্ষ বি খটি থাকে আর নিয়ম নেন তার সংখ্যা সিন্দুর পিনবা সখা ই কলি যুগে কেনতা করছ নি জানবা বিধবা বলি বিয়ার জনা নাই পড়বার নিজর স্বামীর সঙ্গে গলে বি তামিলনাড়ু কে পটাই দউছ না চুড়ি চূড়া খুলি দেখি সেলওয়ার পিলি করি ইদুর ছানা কবার ই মোবাইল ধরি করে চালুছে মোবাইল তো যাহা কালা সখা কিন্তু নিজর পত্নী যেতে বেলে মরি ଯିবা সে পয়তা যদি থিলে 7 গন্ঠি পয়তা যদি জাতির লোক মানে ছিড়েই করি যদি উহুলেই দেতি জনা পড়ি যায় আজি কালি তো 7 দিনর দিনে আমি যে নদীরে পহেলা ভাসাই দউছো আর নারী যদি মরি গলে মনুষ্য কেনতা করে বিধবা হবা সে পয়তা যদি খিতা বিধবা হেবা নারী কেন করি নারী পুরুষঙ্কর কথা জনা নি পারে ই পুরাণ শাস্ত্র জ্ঞানরে যেতে বেলে নিজর মনুষ্য মরি যাউছে জাতির লোকে নেই করি তার চুড়িকে চুপি দউছে হেলে সে পয়তা যদি ছিলে মনুষ্যটা বি জনা পড়ি যাতা পয়তা পিনি দিলা আছে গোলা আজি গলা তো সবদিন লাগি নারী মানকে জনতা কহাছে তোর যাহা বি শঙ্কা সিন্দুরকে ধরি থিলা হে বুবরি তার শঙ্কা সিন্দুর আজি পলে গলা কেড়ে দুঃখর কথা সেন্তা ই মাইক্রা লাগি বলি পয়তা গুটে রখি থিলা যে তার পয়তা গলার মাহাজির মুহ দেখাবা কাম হ্যাঁ তো সব কথা 7 দিনের দিন আর নাই রখবার ন সে পয়তা ফিরে করে দিয়া ফিকি ঠিক হই যাও না কাই লাই কহতো ই দেহ অসুন্দর দিসু রে বেড়া ঠিক কইলো নেও সুন্দর দিসবা এটা আগে বিশ্বাস দিলে দেখো তাই বরা গো পুরাণ আর বিশ্বাস অজি দেখো তাই বরা গো পুরাণ বরা গো পুরাণর কথা রে বাবু ওটই বর্ণন परशुराम निजर मातार मुंड के काटी दैछ से जमदग्निर पयता के देखि जाति लोग माने फिंगी तेणु करी से जमदग्नि जेते बेले रेणुका जेते बेले मरी गले जमदग्नि विधवा हेबा सखा सुदर्शन जेते बेले करी कर आसले परशुराम के का बर मागु जे मागु केडा जमदग्नि मुई जेते बेले कहली तोर मार मुंड के जेते बेले काटी दिछु तू जा बर मागु मुई तो से बर देबी हां इस समझर परशुराम का होइले हां बोले अरे जदी मते बर देव अरे जदी मते बर देव आगे मोर पिता आगे मोर पिता आगे मोर पिता मोरा देशे जुड़ी दियो मोर मार मोथा देखो तो तुमर आदर्श रे मोर मार मुंडो के काटी दै छे
तुम तो विधवा है যেতেবেলে সুদর্শন করি রাশি করে যদি মতে বরটে দউছ মোর মার মার জুড়ি দিও হাতা বলে যদি মতে বর দেব ই মোর মার মুন্ডকে তুমি জুড়ি দেব সখা আরে অতু বইলে সে জমদগ্নি রে জমদগ্নি সখা আর মা মুন্ড জুড়ি দেলে রে সে ব্রহ্মজ্ঞানী मार मुंड जोड़ी देले रे से ब्रह्म ज्ञान केनता ही तो जानी सुगा रामचंद्र भगवान रावण के विनाश कर देले लंका कोटा करे একবার শেষ করে দেলে আর অযোধ্যা কে আসিছ অযোধ্যারু দিলে সুধর্মা সভা के গলে से सुधर्मा सभा के रामचंद्र भगवान के स्थान ने दिले काहे कि राम ने स्थान ने दिले ई रामचंद्र भगवान जुगे जुगे जन्म ही कर असुर के विनाश करछन अरे सुधर्मा सभा रे रामचंद्र के स्थान ने दबे रामचंद्र कांदी पकाले तांकर आखिरु लोह गड़ी गला से लोहरु गुटे पुरुष उत्पन्न हेले से पुरुष ना काल नेमि दत्त से काल नेमि दत्त के कहले रामचंद्र आज देवता माने मते सुधर्मा सभा रे स्थान ने देली आरती कंस रूप रे जन्म ही गली देवता मन के अत्याचार करबो मते जते बेला स्तव करबे मैं कृष्ण अवतार ही करते विनाश करनी से काल निमित्त कंस अवतार हला ई पृथ्वी के जते बेला अत्याचार कर देला निदा विष्णु के देवता मन स्तव करछन हे प्रभु तुमे जदि मर्त्य रे जन्म ने हेबो ई पृथ्वी के कंस अत्याचार कर देबा बोलतो इस समय रे निदा विष्णु देव की कहउछन गोमा तोर कोला रे मते स्थान दे আর মুই নিশ্চয় কংসকে হত্যা করি পুরা শেষ করে দেন বলতবে হেলে দেব কি কাম বলছন আরে ছটা পুত্র জন্ম কলি রে এ কংসর কুলে মরাইলি এটা দেব কি স্বপ্নরে কহুছন মা মানে गुटे पुओ की गुटे छियो जदी मरि जबा ओकाल चड़क पड़ी जाउची ओकाल चड़क है बाहर चारी पुथी उंगारे देव की छटा पुत्र जन्म करी कर जते बेले सोहस्तरे कंस राजा के लेकर थई दै छी हत्या करी से कंस राजा देखल देव की देखु यार हत्या करी छी पहले केनता लागु छबा से मां देव की के केनता लागु छे ए भाई माटी खाटी जार में स्वामी जाते पहले लागु छबा तेनु करी देव की इदा विष्णु के कहू जन हां पूछो सखा अरे छटा पुत्र जन्म कली रे कंसर हस्त मराइली छटा पुत्र जन्म कली रे कंसर हस्त मराइली कंस राजा नहीं करता है के मारी दीचे और मुई कहे कि 10 मास पर्यंत गर्भे धर्मी और मुई जन पुत्र संतान जन्म हेले कंसर हाथ में देमी मुई गर्भरे धरि नहीं पारे और मुई कहा के जन्म नहीं करे बस इस समय रे विष्णु भगवान का बोले छन का बोले अरे मुई देवता ब्राह्मण गो मुई राक्षस देवगण नंद सुत
দেবকী কে স্বপ্ন রে মুহিটি দেবতা ব্রাহ্মণর মুহি রাক্ষস দেবগণ দেবঙ্কর ছলে মুহি যাতার নাম মহরানন্দ সুত গোমা দেবকী মুই কোটি কোটি ব্রহ্মাকে সর্জনা করছেন কোটি কোটি ইন্দ্র পদ দিয়েছে ইন্দ্রকে গড়ি করে ইন্দ্র পদ দিয়েছে ব্রহ্মাকে ব্রহ্মা পদ দিয়েছে আর তুই তোর গর্ভর মধ্যে টান নে দেও সখা এই সময়ের দেবকী যেতবে কৃষ্ণ ভগবানকে জন্ম করে দিয়েছন হেলে দেবকীর ষড়পুত্রকে কাহিকি কংস বিনাশ কলা সখা দেব সে কংসর পূর্ব জন্মরে কাল নিমিত্ত অভিশাপ পাইছিলা কাল নিমিত্ত যে তোর ষড়পুত্রকে তুই বিনাশ করবু আর ষড়পুত্ররু অষ্টম গর্ভ পর্যন্ত যদি তুই বিনাশ করবু তুই দেখি দেলে তাহাকে দেবকীর গর্ভরু যে জন্ম হবা তাহাকে দেখি দেলে মরি যাবে এটা অভিশাপ পড়িছে সেতের লাগি দেবকীর ষড়পুত্রকে ধ্বংস করি পারলা কিন্তু সপ্তম অষ্টম গর্ভকে মারি নাই পারলা অভিশাপ যেতেবেলে পড়িছে সখা কংস যেতেবেলে দেবকী বসুদেবকে ছাড়ি যাইছে সুরাষ্ট্র দেশকে বিবাহ করি করি বসুদেবর কা সুরাষ্ট্র দেশ সে সুরাষ্ট্র দেশকে ছাড়ি যাইছে স্বর্গর বাণী হেলা রে কংস তুই যাহা কংস ভাবে ছাড়ি যাইছে তার অষ্টম গর্ভ তোতে বিনাশ করবা দেবকীর চুটিকে ধরি পকালা আর কা বলছে কংস আরে মূল মাইলে জীব শরীরে দেবকীর সঙ্গে কিংবা কলি মূল মারিলে জীব শরীর দেবকীর সঙ্গে কিংবা কলি আজি দেবকীর চুটিকে যদি খড়করে হানি দেবি তার গর্ভরুকা পুত্র সন্তান জন্ম হেবা যে মতে বিনাশ করবা মুই অমর বর পাই যাবি বলি দেবকীর চুটিকে ধরি পকালা ভাগবত গ্রন্থরে প্রমাণ দিয়েছে জগন্নাথ দাস কবি সখা কালর বেলে জগতের কালকে কেবা সামরথ যাহার কাল পুরুথিবা তাকে মেডিসিন भी काम नहीं दी আর কিছু নেই রে বাহ যেতে সালুন মারুথা নেই সখা ক্ষণে নিমিষে দিলে প্রাণ আর নেই ন পারে কালো জম যাহার আয়সর 2 মিনিট भी হচ্ছে তাহাকে যমরাজা কেতেবেলে भी সে 2 মিনিট পর্যন্ত ছুঁই নি পারে কিন্তু যাহার কালো পুরুথিলে তাকে হর ব্রহ্মা भी কেবে রখে নি নাই রে বাসাটা তো লেখা হে গিরাই দেবা সখা এই সময়রে দেবকী আর বসুদেব কথা দেইছে যে আমার গর্ভরে যেতে পুত্র সন্তান হবে তোর কোড়ারে নেই করথি দেব আর তুই বিনাশ করবি বাস সখা সে কৃষ্ণ ভগবান যেতেবেলে বন্ধি ঘরে জন্ম হইছন সে কেন্দ্রে যে করে পড়িছন কেন রে বুয়া গোপপুরের ঝাড়বেড়া মুই যে অলগা কেন্দ্রা লাগা বলতে নি সখা সে গোপপুরে কে পড়িছে এ মা গো মা মোর যশোদা মা এ করি অছু যেতে গুণ সখা কৃষ্ণ ভগবান মা দেবকী কে কাবুল মা গো মা মোর যশোদা মা করি অছু যেতে গুণ যুগে যুগে মুহি সখে জন্ম খেলে যুগে যুগে মুহি মা সখে জন্ম খেলে গো সখে জন্ম মা থরে মাত্র ধরণী পৃষ্ঠরে জন্ম করে দেবা হ্যাঁ তো ই পাপী জীবন কে হেলে শহে থর বি ধরণী পৃষ্ঠরে জন্ম খেলে ই মোর মা মানকর ঋণ কেবে সুদিলি তুই আকালে সুজলু রে বুয়া সখা আগ যুগে যুগে মুহি সখে জন্ম খেলে মাগো সুজি নেই পারে তোর ঋণ মাগো সুজি নেই পারে তোর ঋণ
କରିଅଛୁ ଯେତେ ଗୁଣ দেবকী জন্ম সিনা করে দিয়েছে হেলে জন্ম পালন কর্তা মাতা কে সে মা যশোদা সে মা যশোদাকে এই কোটি কোটি দীর্ঘ দীর্ঘ বর্ষ বর্ষ জন্ম হেলে বি গর্ভধারী মা 10 মাস ধরি করে জন্ম করছি হেলে সে পুত্রর কষ্ট জানছি হেলে অভাগা মাকে জন্ম করছু যে মার দুঃখ কেবে জানি পারমা সখা সেতলে কেনতা হিছে আরে উদার সুই মত সুখারে সোয়ালু উদার সুই মত সুখারে সোয়ালু মা সুখারে সু সখা এ মাগো ধন্য ধন্য তোর জীবন এ মাগো ধন্য ধন্য তোর জীবন মাগো মা মোর যশোদা মা করিଅଛୁ যেতে গুণ তপস্যা করেছে মা যশোদা যে দেবকী জন্ম করেছে কৃষ্ণকে কোলা ধরে নি পারলা সে কেড়ে তপস্যা করেছিল যে দেব কৃষ্ণ ভগবানকে সদা সর্বদা কোলে ধরেছে সখা সে মোর মাকে সে মোর গর্ভধারী মাকে এই কলি যুগে আজ কানা পা মাঝে কানা দে মা তোর পাদে শরণ আমার তোর পাদে জড়ানো তোর পাদে শরণ আমার তোর পাদে জড়ানো গো তোর পাদে সখা সে মোর গর্ভধারী মা মানকে সে মোর মাকে আজি আমি কানা পা মাঝে কানা দে মা কই চান্ডাল করে নিবেদন মা কই চান্ডাল করে নিবেদন মা গো মা মোর যশোদা মা করিଅଛୁ যেতে গুণ